फरिश्ता फिल्म के जौन ट्रेलर आइल बा उसे खेसारी लाल यादव एक बार फिर बवाल काट दिल बाने। खेसारी लाल यादव साफ दिखा दिल बाने कि उनसे बड़े एक्टर फिलहाल भोजपुरी इंडस्ट्री में केहू नहीं खे। जौने तरह से वो एकदम डूब के एगो भिखारी, एगो गरीब, एगो पागल के रोल करतन है, वो रोल दिखावता कि भाई कितना डूब के इंसान अपनी एक्टिंग में कितना मेहनत खेसारी लाल यादव कदल बाने। ये दिखा रहल बा ई ट्रेलर। और ये ट्रेलर मतलब देख के आप अगर रो ना देब न तो जौन कहब तौन हम कह सकेनी। काहे कि ट्रेलर बतावता कि हाँ भाई खेसारी लाल यादव अपने आप में अब कितना बदलाव कर चुकल बाने। चाहे संघर्ष 2 के ट्रेलर होके, चाहे अब खेसारी लाल यादव के ई जोन ट्रेलर आयल बाटे फरिश्ता के। खासकर फरिश्ता पे बात ये लिए भी हुई काहे कि देखिए एक्शन मूवी कल थोड़ा अलग चीज़ बाटे, लेकिन एगो पागल, एगो गरीब आदमी के रोल में डूब गई बहुत अलग चीज़ होला। खेसारी दिखा दिल बाने कि उनकी में दम बा।